आज के किसान के यहाँ कहानी कहाँ समाप्त होती है? ये तो मतलब छोरा भी मर जाता है, लेकिन फिर भी किसान तो अपना धंधा तो फिर भी करे है, चाहे इस पे कितनी कष्टियाँ आ ले, कितने दुखों के पहाड़ टूट ले, फिर भी अपना धंधा करे है। फिर इसने इस प्रकार से फसल उगाई, फिर इसकी फसल में जो नुकसान होया, मतलब जिस साल ये मैंने सांग बनाया था, उस साल या जो जीरी की फसल है, जीरी में तो चोवा फूट गया था। धरती में तो चोवा पानी आ गया था और जिसते मतलब जीरी डूब गई थी। फसल तैयार होई आई और बाड़ी में सुंडी लाग गई थी और होई भी बहुत कम थी। तो इस प्रकार से फिर जो जिस आढ़ती से वो खाद, दवाई, बीज ल्याया था, न्यू कह के ने के भाई कत्तक में की फसल बेच के ने तेरे पीसे देऊंगा या फसल तेरे बारणे ल्याऊंगा, तो वो फसल होई नहीं उसके। फसल ना होने की वजह से फिर वो पैसे मांगने वाला आढ़तिया जो उसके पास में आ जे है, तो आढ़तिये का आगे किस प्रकार से अनुनय प्रार्थना करे, इस प्रकार की बात थी। और शुरू में जिस टाइम वो आढ़तिया आवे है, तो किसान बळदां ने पानी प्याण जा रहा है। लेकिन किसान की पत्नी घर पर मिले है। फिर अपने घर का किसने कोनी बेरा, तो सबने बेरा हो है। उसने भी बेरा था कि फसल तो मर गई, पीसे कड़े ते मिलेंगे। तो वह किसान की पत्नी, उसने उस ते किसान का आण ते पहले में उसका पेटा भरण लाग जे है। एक रागनी उसकी किसान की पत्नी की थी कि साड्डी में तेरे पीसे द्यांगे सही जोड़ के हाथ, और जीरी ने तो मार दी हमारी खाली गई खुबात। जून का महीना प्योद ली ते किल्यां बीच लगाई थी, तीन दिन पानी ते भर के छिड़की एक दवाई थी। न्यू बोले या घास ना छोड़े, न्यू नोसे की आई थी। लग्या एक कट्टा डीएपी का, दो कट्टे यूरिया खात, जीरी ने तो मार दी हमारी खाली गई खुबात। फिर अगस्त के मां आया उगेड़ा, पत्ता बंद बीमारी थी, या स्प्रेयां ते ठीक करी तो सुंडिया ललकारी थी। फिर सिरटी ऊपर लग्या मलंगा, फसल पकण की तैयारी थी। चाह पत्ती जब छिड़कण लागे, चमराया म्हारा गात, जीरी ने तो मार दी म्हारी खाली गई खुबात। फिर 40 कट्टे, क्योंकि वो 6 किल्यां में बो रहा था जीरी, 40 कट्टे लगे खाद के, स्प्रे कर दिए गिण के चार। पानी खातर तेल लिया तो खर्चा लग गया 20,000। फसल पकी जब चोवा आ गया, म्हारी फसल होगी बेकार। म्हारा जी जाणे जब काटण लागे, के बीती म्हारे साथ, जीरी ने तो मार दी म्हारी खाली गई खुबात। फिर काटी झाड़ी 5 मण हुई जब जीरी का तोल कराया, भीजी जीरी बता दी और 900 का भा मुश्किल लाया। लीला राम बता लाला जी क्यूकर जातरा कर चुकाया। गुरु मैनपाल निंदाणे के तेरी लेंगे गुरु हिमात, जीरी ने तो मार दी म्हारी खाली गई खुबात। इस प्रकार से इतनी देर में किसान बळदां ने पानी प्या के आए जे है। वो आढ़तिया कहे, मेरी बात सुण, मन्ने न्यू ठेका कोनी ले रख्या भाई, तेरी फसल मरेगी। मन्ने तो पीसे चाहिए, मन्ने सौदा नहीं दे रख्या हो नी, या किसे पे कुआ दियो, मन्ने सौदा दे रख्या है, इस करके ना मेरे तो सौदे के पीसे देने पड़ेंगे। और फिर फसल या जीरी की मरी होगी, बाड़ी तो कोनी मरी, बाड़ी का तो बीज लिया था मेरे ते, कपास बेच के दे दो मन्ने।